अरे हीरो के नाम तो मोला नहीं मालूम, ओकर नाम ला जानत हन, ओकर देख के आए हन। कोन हे, बताबे नाम? हाँ, ओकर नाम मैं नहीं जाना, ओकर पिक्चर बहुत देखता मैं। मूवी ठीक लगिस भैया? हाँ भाई, ठीक है। अच्छा, का नाम दीदी पिक्चर के? हाय पैसा। अच्छा लगिस पिक्चर हो? अच्छा लगिस भैया। एकदम अच्छा है, बेहतरीन। काकर एक्टिंग अच्छा लगिस हे? सब झन के अच्छा लगिस हे। बहुत अच्छा फिल्म हे, आप मन भी आओ, देखो, मया दुलार दो। ये अलग, मतलब कुछ हट के बने हे। आप मन के नाम आस्था शर्मा है, लेकिन पब्लिक मन आप मन के आस्था ल काबर नहीं सुनत हे, सिनेमा घर म काबर नहीं पहुंच पावत हे? कैसे लगिस का पिक्चर ह गा? ठीक हवय। ठीक हवय। कैसे तोर चेहरा उदास हवय लगत हे? नहीं, मैं कुछ अलग चीज में। ऐसे का? तो ठीक है। मूवी ठीक लगिस भैया? हाँ भाई, ठीक है। अच्छा, तो यहाँ पब्लिक मन बोलत हे ठीक लगिस ऐसे कहिके, और दे नोनी मन से जाने कैसे लगिस वो पिक्चर ह? अच्छा लगिस हे। नहीं, एकदम अच्छा है, बेहतरीन। काकर एक्टिंग अच्छा लगिस हे? सब झन के अच्छा लगिस हे। एक आध झन हीरो के नाम बता। हीरो के मैं नहीं जानों, मैं पहली बार आए पिक्चर देखे बर, लेकिन बढ़िया लगिस। का नाम दीदी पिक्चर के? हाय पैसा। अच्छा लगिस पिक्चर हो? अच्छा लगिस भैया। हाँ। ए दीदी, कैसे लगिस पिक्चर हो? अच्छा लगिस हे। अरे बहुत अच्छा लगिस भाई पिक्चर। हाँ। अरे एक नंबर भाई। धकाधक। अरे हीरो के नाम तो मोला नहीं मालूम, ओकर नाम ला जानत हन, ओकर देख के आए हन। कोन हे, बताबे नाम? हाँ, ओकर नाम मैं नहीं जाना, ओकर पिक्चर बहुत देखता मैं। आप मन हाय पैसा देखे हो, कैसे लगिस हे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर छत्तीसगढ़ी मा तो आओ देखो, बहुत अच्छा मूवी हे। अच्छा, आप मन बड़े पर्दा में कब नजर आवत? अब का पता, धीरे धीरे मेहनत करत हन। हाँ। बहुत आप मन के रील वायरल होत हे। ओ तो कम हे, थोड़ा अउ मया दुलार दव तब। हाँ। तो हमर साथ देख सकत हव आस्था शर्मा जी, जेकर मूवी आए हे, मूवी के का नाम हे? हाय पैसा। जी हाँ संगवारी हो, हाय पैसा मूवी में मुख्य अभिनेत्री के रोल में मैम ला आप मन देखव। वैसे तो बहुत सारा एल्बम में नजर भी आ चुके हैं, बहुत सारा मूवी में भी नजर आ चुके हैं। मैम, आप मन के नाम आस्था शर्मा है, लेकिन पब्लिक मन आप मन के आस्था ल काबर नहीं सुनत हे, सिनेमा घर म काबर नहीं पहुंच पावत हे? आस्था के आस्था ला नहीं सुनत हे, मन कुरैशी के मन के बात ला नहीं जानत हे, रेशमा के रेशम ला नहीं समझत हे। मैं का बोलूँ, मैं बताओ ना। फिल्म लग चुके हैं, आप मन देखत नहीं हो, बस एक ही दिन होए कायदा से तो, लेकिन फिर भी मैं चाहत रहे हूँ आप मन ओपनिंग एकदम गजब के दुहू। जो आप मन के कंप्लेन है, हमन अलग फिल्म नहीं बनान, वो अलग फिल्म बन चुके हैं। और मोर रिक्वेस्ट है, आप मन प्लीज आओ हाय पैसा देखे बर। जी संगवारी, अपन बहुत ज्यादा कमेंट करता, वो का बोलते हैं, प्यार, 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 मोहब्बत। प्यार मोहब्बत वाले फिल्म बनात हो, कॉलेज में पिक्चर खत्म हो जाते हैं, स्कूल में पिक्चर खत्म हो जाते हैं। कॉलेज है फिल्म में? नहीं है ना। हाँ, स्कूल भी नहीं है ना। नहीं, नहीं। नहीं है, स्कूल कॉलेज नहीं है, एक गांव है सुंदर से। आप मन फिल्म ला देखू तो आप मन ला समझ में आही संगवारी हो। ज्यादा सस्पेंस ला तो नहीं खोलो मैं। हाँ, फिल्म के गाना मन भी बहुत मीनिंगफुल और अच्छा है। तो मैं रिक्वेस्ट करत हो, मोर फिल्म ला, हमर फिल्म ला देखे बर आओ, ताकि छत्तीसगढ़िया मन आगे बढ़ पाए। एक यूनिक टॉपिक में पिक्चर ला आप मन देखा, बहुत बढ़िया। हाय पैसा टाइटल से ही आप मन समझ सकत हो, आज के समय में पैसा तो सबसे ज़्यादा उपयोग होने वाला है। अगर आप मन जेब में पैसा नहीं है तो कुछ नहीं होने वाला है, कोई वैल्यू है ना? नहीं है फिर। पिक्चर भी नहीं बना है। हाय पिक्चर भी नहीं बने। मोर प्रोड्यूसर 50-60 लाख रुपए लगाए है फिल्म में, तो मैं चाहत हो बेचारा बस वो खुश हो जाए। अगर अच्छा फिल्म नहीं बनती तो मैं काबर सपोर्ट करते हो सही सर? बात है, बहुत यूनिक टॉपिक में पिक्चर लगे है। अपन भी अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखा। पिक्चर के नाम है हाय पैसा। हाय पैसा। गाना वायरल होत मैम, कौन सा गाना? मन बैरी उड़त हे आगास मा, वो दूसरा का बोलते हैं, भाग भांचा पल्ला। और पुलिस आवत हे। हाँ, पुलिस आवत हे। और जो टाइटल सॉन्ग है वो भी अच्छा लगत हे पब्लिक मन ला, ओमन बोलत भी है यूट्यूब में डाले बर, जल्दी से हमन यूट्यूब में गाना ला भी डालबो। अपन प्लीज हाय पैसा देखे बर अपन नजदीकी, और नजदीकी में नहीं लगे दूर जाओ, पैसा दूर के खर्चा करके, हाँ, लेकिन जाओ। हाँ, पिक्चर ला सपोर्ट करा। काबर कि गाँव गाँव में नहीं है ना थिएटर, और जल्दी खोलबो, लेकिन अगर आप मन सपोर्ट नहीं करो तो का मतलब है छत्तीसगढ़ी फिल्म ला वहाँ लगाए के? तो संगवारी, ये तो रहिस हे आस्था शर्मा, जेखर आस्था ला आप मन सुना दादा, और जल्दी जल्दी जावा सिनेमा घर में। पिक्चर के नाम है हाय पैसा। हाय पैसा। All the best ma'am. Thank you, thank you sir.